सबदा मारे मर गई और सबदा छोड़े राज। जिन जिन शब्द पिछाणिया, बांका सरिया काज। अरे शब्दां मारे मर गए, शब्दां छोड़े राज। जिन जिन शब्द पिछाणिया, बांका सरिया काज। भगवान रे माथे विश्वास राख्यो, जकां रा काज सरिया। तो एक जूनागढ़ रे मायने नरसिंह जी महाराज हुआ भगवान का भगत। जकां रे कने माया घणी ही, लोगां रे कनूं ब्याज बटो कीं घणो लेता। भगवान विचार करियो रे ओ नरसी माने कोनी। तो जकां रे गुरु महाराज हा पीपोजी नाम राजपूत, दर्जी रो काम करया करता। एक समय आया, आपरा चेला ने भेळा करया, तो उण ठौड़ नरसी जी महाराज ने बुलाया के नरसी, अठी आ भाई। के महाराज कांई हो? अरे म्हारे तो अंत समय आय गयो, मने तो जावणो है और थारे कने माया घणी है, तू लोगां रे कने ब्याज घणो लेवे, तो थारी आ माया साथ में ल्यावे तो आ म्हारे कपड़ा सीबा री सुई है जकी साथ में लियाजे। अब नरसिंह जी महाराज सुई ने कने ले ली, विचार करियो कि गुरु महाराज के साथ में सुई नहीं चाले तो आपणी माया आ तो चाले कोनी। तो आपरे कने माया ही जकी पूरी संसार रे मायने बांट दी। और शंकर भगवान री तपस्या करे, देखो किण प्रकार डोकरो प्रसन्न हुए और नरसिंह जी महाराज ने कांई केवे देखो। ओ जी मैं सीविया शिव ने ओ ध्याऊं जी। मैं तो रे सीविया शिव ने ध्याऊं रे, गणपति की आज्ञा पाऊं। अरे सीविया शिव ने ध्याऊं रे, गणपति की आज्ञा पाऊं। सीविया शिव ने ध्याऊं जी, गणपति री आज्ञा पाऊं। आक धतूरा ल्याऊं रे, शिव जी के भेंट चढ़ाऊं। आक धतूरा ल्याऊं रे, शिव जी के भेंट चढ़ाऊं। हाँ जी, जब प्रसन्न भया शिव राजा, मांग नरसी सारू काजा। अरे भाई, प्रसन्न भया शिव राजा, मांग नरसी सारू काजा। हाँ जी मने और कछु नहीं चाहिए, मने राधे कृष्ण मिलिए। मने और कछु नहीं चाहिए, मने राधे कृष्ण मिलिए। आ धिन धिन रे बुद्धि तुम्हारी, नरसी वर मांगो अति भारी। धिन धिन रे बुद्धि तुम्हारी, नरसी वर मांगो अति भारी। री अगिया पाऊं, आग धतूरा लाऊं और शिव जी रे भेंट चढ़ाऊं। अरे। जब प्रसन्न भया शिव राजा, तू मांग नरसीला सारू काजा। काजा। के धन दौलत जे दे दूं। नरसी जी महाराज बोले, महाराज, अजी लूटा रहे हो क्यों? तो मने और कछु नहीं चाहिए, एक राधे कृष्ण मिलाइए, मैं कृष्ण भगवान रा और राधा जी रा दर्शन करना चाहूँ। तो शंकर भगवान नरसी जी महाराज ने द्वारकापुरी ले जा और भगवान कृष्ण रा दर्शन कराया। अण टेम में कृष्ण भगवान बोले, वा रे नरसीला, धिन धिन हो बुद्धि तुम्हारी, नरसी तू बर मांग्यो अति भारी। ऐसी बुद्धि औरां के नहीं आवे, जणा सांवरो भगतां के मन भावे। कि आज थारी भक्ति पर मैं इतो प्रसन्न हूँ, जकी चीज तू मांगी थारे वास्ते तैयार है। क्यों? और कदेई म्हारे सारू थारे काम पड़ जावे तो आधी रात रो ई मने याद कर लीजे, थारे वास्ते हाजिर हो जाऊं। क्यों? अब नरसी जी महाराज आपरा जूनागढ़ रे मांयने आयगा और संतां ने भेळा कर लिया। सूरदास जी, मानदास जी, ध्यानदास जी, घणे ही देखो एक बगीची बणा ली आपका और भगवान का भजन करें। समय बीततो गयो तो कोई चार संतां विचार करियो कि आपां द्वारकापुरी चालां भगवान रा दर्शन करने रे वास्ते। बांरे कने चांदी वाला रुपया 800, वजन घणो हुवे की। विचार करियो, ई गांव रे मायने कोई मोटो सेठ होवे तो बां कनूं आपां हुंडी बणा ल्यां। पण इयां को सेठ लादे कठे? जूनागढ़ रे मायने आया, गांव में पूछ्यो, सा, म्हाने 800 रुपया री हुंडी बणवाणी है, म्हाने द्वारकापुरी जावणो है। आगो घणो है, ई माया रे मायने वजन घणो है, वां चालीजे कोनी। तो के म्हांके गांव के मांय तो एक नरसी जी महाराज है, क्यों हुंडिया बे बणाया करे की, बांके कने कीं हो कोनी। क्यों? गरीब आदमी री मजाक है जका लोग घणी उड़ावे। तो संत आपका नरसी जी महाराज रे द्वारे गया। जान बोले, नरसी जी महाराज, आपरो ही नाम है? के हाँ। के म्हाने 800 रुपया री हुंडी बणाई दो। नरसी जी महाराज बोले, देखो संतां, इयां का काम मैं पहली करता, अइले छोड़ दिया क्यों? अबे तो भगवान रा भजन करां, आप कोई दूसरो सेठ देखो, बठे जार हुंडी बणवा ल्यो क्यों। संत विचार करियो, नरसी जी हुंडी बणावे कोनी और इयां पार पड़े कोनी। किणी प्रकार नरसी जी महाराज रे चरणां में पड़ जावे कि हे सेठां, म्हाने किणी प्रकार हुंडी बणा दे दी थी। अब मायने बैठा सूरदास जी महाराज बोले, रे नरसीला, घरां लक्ष्मी आयोड़ी बेटा, वा क्यों ठोकर मारे क्यों? बे कांई 3-4 दिनां का भूखा, कीं खायो कोनी। जब विचार करियो, रुपया 800 आशीर्वाद चोखा खीर चूरमा जीमां क्यों। हाँ, जद नरसी जी महाराज विचार करियो कि उणे तो संत आपणा भूखा है और आं संतां ने हुंडी बणार देवां तो आगे बठे देई कुण? आगे पैसा पाछा तो मिलणा ही जोईजे ना। जद विचार करियो कि आपां ने कृष्ण भगवान कियो, कदेई काम पड़ जावे तो मने याद कर लीजे। तो आपरा एक कागज रे मायने लिख दियो कि मिले सांवल सा सेठ द्वारकापुरी धाम। इतो पतो लिख परान संतां ने दे दियो और 800 रुपया संतां रे कनूं ले लिया कि जाओ संतां, ए सेठ थाने द्वारकापुरी में मिल जाई और थांका पैसा ऊंट और थाने मिल जावेला। अब संत रवाना वे गया। अठीने नरसी जी महाराज रे सूरदास जी, मानदास जी चोखा खीर चूरमा ढोके आपरा, पण नरसी जी ने भावे कोनी। क्यों? मनधारी साधु हा, भीसां मांगर खावाळा कोनी हा। विचार करियो, जे संत सराप दे दियो तो आपां तो कदी नहीं सुधरांला। तन मन भगवान ने याद करे, देखो कृष्ण भगवान ने किण प्रकार कही के देखो। चाय पी ले। बिचला रोक दी दोनों। एक बोल लो। तो नरसी जी महाराज किण प्रकार भगवान ने याद करे, देखो कांई केवे। नरसी बांधे घुंघरू रे हाथ लियो करताल। दीन बंधु करतार ने, ओ नरसी करे रे पुकार म्हारा सांवरा गिरधारी। ओ नरसी करे पुकार म्हारा सांवरा गिरधारी। ए म्हारी होनी स्वीकारो दीनानाथ सांवरा गिरधारी। म्हारी होनी स्वीकारो दीनानाथ सांवरा गिरधारी। ओ मने थारो ही एक आधार सांवरा गिरधारी। मने थारो ही है आधार सांवरा गिरधारी। भगत और भगवान की जय हो। कवि नरसी बांधे घुंघरू हाथ लिया करताल। अरे। दीन बंधु करतार ने ओ नरसी करे पुकार। ए सांवरा गिरधारी, म्हारी हुंडी स्वीकारीजो महाराज सांवरा गिरधारी। अरे। म्हाने थारो ही है आधार, थारे सिवा म्हारो कोई नहीं है भगवान। और संतां ने जे पैसा नहीं मिल्या तो नरसी अठे खत्म हो जावेला क्यों। और नरसी जी महाराज भगवान ने याद करे, कांई केवे देखो। पत राखी प्रहलाद की धर्यो नरसिंह अवतार वो। खंभ फाड़ हिरणाकुश मार्यो, उतार्यो थे भूमि को भार, सांवरा गिरधारी। उतारो भूमि को भार, सांवरा गिरधारी। ये म्हारी भूमि स्वीकारो दीनानाथ, सांवरा गिरधारी। म्हारी भूमि स्वीकारो दीनानाथ, सांवरा गिरधारी। अरे सांवरा सुण ले जी रे, नरसी री पुकार भाई। नरसी की पुकार। ये भगत रा कारज सारीजो। सांवरिया सुण ले नरसी की पुकार भाई, नरसी की पुकार, भगतां रा कारज सारे। ओ सांवरा सुण ले रे, नरसी री पुकार भाई। नरसी की पुकार। अटक्योड़ा कारज सारी रे। भगत वत्सल भगवान की जय हो। कांई केवे? प्रहलाद जी महाराज ने बचावण रे वास्ते तू नरसिंह रूप धार्यो और खंभ फाड़ हिरणाकुश मार्यो। हे प्रभु, म्हारे कोई कीने क्यूं मारना कोनी, तो म्हारे तो खाली 800 रुपया रो ही काम है, कियो अबे वां संतां ने मिल जाणा जोईजे कियो, और कीं नहीं जोईजे मने। नरसिंह जी महाराज बार बार भगवान ने याद करे। अठीने संत द्वारकापुरी पूग्या, कागज हाथ रे मांयने लियो, दुकानां में बाजार में फिरने लागा, के सा सांवल सा सेठ। अबे कोई पतो नहीं बतायो संतां ने सांवल सा सेठ रो। पूरे बाजार रे मांयने फिर लिया, लेकिन सांवल सा सेठ रो कोई पतो नहीं बतावे। संत विचार करियो, ओ कोई आपणे ठग लिया, आपणा पैसा जका तो आपां वांनो खोस लिया। अबे आपां खावां कांई? बे साधु हा जका मांगर खाबाळा नहीं हा, मणधारी साधु हा। तो आप चारों संत एक दरखत रे कने जार बैठगा, ऊजणी आवे लागी, क्यूं भूखा ने बेहोशी आवे पछे। एक दरखत रे कने बैठगा के आपां तो काम तो माड़ो ही कर दियो, पण करां कांई क्यूं। अठीने भगवान नरसिंह जी महाराज री कहीं तो पुकार सुणे और कहीं देखो काची नींद रे मांयने जागे ने कई बात बणे। अरे सांवरिया कांई पड़ियो, ओ चाकरड़ी रे मांई चूके म्हारी, ये चाकरड़ी में चूके। ए नींदड़ा में हरि क्यों जागिया। सांवरिया कांई पड़ियो, चाकरी में चूके म्हारी, चाकरी में चूके, नींदड़ा में कियां जागिया। हे राधा सांवरो, ओ नरसियो मने करे है पुकारे, मने करे है पुकारे। अब की बेलाई जावीणो। भगत वत्सल भगवान की जय हो। राधा रुक्मण केवणी लागी, हे प्रभु, कांई पड़ियो चाकरड़ी में चूक, आज निंद्रा में हरि क्यों जागिया? अरे। के हे राधा, नरसीलो मने पुकार कर रियो है और इण टेम पर मने जावणो पड़ी कियो। क्षीर सागर में पोढ़िया रे जग के पालनहार, नरसी तणा बिलाप री तो कान पड़ी झनकार। के क्षीर सागर में पोढ़िया जग के पालनहार, नरसी तणा विलाप री तो कान पड़ी झनकार। भगवान की कानां में आवाज पड़ी तो भगवान एक सेठ रो रूप धारण करे और जठे संत हा उण ठोड़ जावे। देखो कांई केवे। रेशम बांधी पागड़ी और कलम कान में घाल। सेठ सांवल सा को रूप बना कर ओ दौड़ पड़्यो रे गोपाल म्हारा सांवरा गिरधारी। ए दौड़ पड़्यो रे गोपाल सांवरा गिरधारी। ए म्हारी। ए मन थारो ही है आधार, सांवरा गिरधारी। मन थारो ही है आधार, सांवरा गिरधारी। अरे सांवरो आ सुणे ली रे भाई, नरसीला री पुकार रे भाई। नरसी की पुकारी। नरसी रा कारज सारिया। सांवरियो सुण ली रे भाई, नरसी की पुकार रे भाई, नरसी की पुकार, अख उघाड़ी कारज सारी। भक्त वत्सल भगवान की जय हो। रेशम बांधी पागड़ी और कलम कान में घाल। घाले। सेठ सांवल सा को रूप बना कर ओ दौड़ पड़ियो गोपाल। गोपाल। जठे संत बैठा उन ठौड़ जावे देखो। संतां ने जार हेलो देवे, संतां हूता कांई करो, उठो। संत के बीरा क्यों मजाक करे, क्यों म्हां कन कीं कोनी क्यों टे। पैसा जका तो लोग लारे ले लिया। क्यों संतां उठो, मैं सांवल सा सेठ। इतो नाम लियो ने चारूं संत एंड का बैठा वे गया। पकड़िया पग। हाँ, अब भगवान, कोई तो भगवान रा पग पकड़ लिया, कोई हाथ पकड़ लिया, कोई चोळे ने पकड़ लियो, आ नी के पाछो भाग जावे। अरे। भगवान बोले, रे संतां, जको मैं आयो हूँ तो थांका पैसा थाने देर जाऊं। अरे। थोड़ी आणे रे मांयने देरी वेगी मने। आप नरसी जी महाराज ने जार मती कीजो ना के मोड़ा आया, नी तो मने नौकरी निकाल देवेला के। भगवान संतां रा 800 रुपया संतां ने दिया। संत विचार करे, पूछां तो सरू के कुण है, कठा रा है, क्यों। रेशमी पेचो बंध्यो, जामें चमके धूप। ओहो। साधुड़ा दंग रे गया तो देख्यो सांवल सा रो रूप। रूप। रेशमी पेचो बंध्यो, जामें चमके धूप। साधुड़ा दंग रे गया, देख्यो सांवल सा रो रूप। भगवान आळे मुंडे कानी देखे चारों संत के वाह भाई, नरसी जी नौकर तो नौकर ही राख्यो कियो, आ ठा नी के वो भगवान ही खुदो खुद। तो संत पूछे, भाया, एक बात बता माने, जको माने हुंडी लिखर दीवी, जूनागढ़ रे मांयने डोकरो बैठो है, वो थारे कांई लागे और तू बीरे कांई लागे? तो भगवान देखो भक्तां री कितनी बड़ाई करे, कांई केवे देखो। आदि थारो जूनागढ़ नगरी द्वारका पेठ, मैं नरसी रो गुमास्तो, ओ नरसी मारो सेठ, मारा सांवरा गिरधारी। नरसी मारो ये सेठ सांवरा गिरधारी। ए मारी गोदी से करो दीनानाथ, सांवरा गिरधारी। मारी होली से करो दीनानाथ, सांवरा गिरधारी। ए मन थारो ही है आधार, सांवरा गिरधारी। मन थारो ही है आधार, सांवरा गिरधारी। रो सुण ली रे भाई, नरसिया री पुकार रे भाई। नरसी की पुकार। ए नरसी रा कारज सारिया। सांवरियो सुण ली रे भाई, नरसी की पुकार भाई, नरसी की पुकार, नरसी कई कारज सारिया। भक्तवत्सल भगवान की जय हो। आदि थारो जूनागढ़ नगर द्वारका पेठ। पेठ। मैं नरसी रो गुमास्तो, वो नरसी मारो सेठ। सेठ। के मैं तो बाने मुनि मां कियो और वे है जका मांके सेठ है कियो। तो आ बात थे बाने मती जार कीजो ना कि भाई मोड़ो आयो, नहीं तो मारी नौकरी जाती रेला। संत के भी माने क्या नहीं कहणो है कि मांको तो मांका पैसा मिल गया। हाँ, अब संत चारों आपका चोखा कचौरी मिर्ची वड़ा खावे बाजार रे मायने कूद कूद। आखो दिन चोखा जीम्या क्यों, 4-5 दिन रा भूखा। शाम रा बैठा एक जगह विचार करियो, देखा किता पैसा खर्चे हुआ है, गिणा तो सरी। पैसा ने गिणिया तो वे तो आवे के 800। विचार करियो कि पूरे दिन खर्चो कर लियो और ये रुपया तो 800 ही है कि पूरा। हाँ, दूसरे दिन और खर्चो करियो ढापर, शाम रा गिणे तो भी 800। विचार करियो, ई माया के कोई छेड़ो लाग्यो, कई बात है कि। अरे। तो ये तो पूरा 800 है, आप तो खत्म ही नहीं हुए। अरे बी आदमी ने पाछो ढूंढा ही कठे, वो तो नीठ आयो क्यों। संत विचार करियो, अबे करा काई, 3-4 दिन ताई आपका चोखा जीम लिया, लेकिन रुपया तो 800 ही, भगवान देवे जा कमी थोड़ी राखे बस। संत विचार करियो कि आपां पाछा चाला, वे न वे वो नरसी जी महाराज की बीरो पतो बताई दे तो बताई दे कियो। हाँ, और आपां तो द्वारकापुरी में जे सात बार फिर जावां तो पाछो कोनी लादे। तो संत पाछा रवाना होया नरसी जी महाराज रे द्वारे। नरसी जी महाराज संतां ने आवता देखर विचार करियो के पैसा मिल्या कोनी हन, और ये पाछा आयगा देखे। और पैसा रा तो आपां खीर चूरमा खाएगा। नरसी जी महाराज दौड़ परार संतां के चरणां में पड़ जावे कि हे संतां, मारा संत भूखा हा और आपां पैसा ले लिया, मने माफी दिराओ। अण टाइम में संत बोले, रे नरसी, माफी तू क्यों मांगे? क्यों माफी तो माने मांगनी पड़ी की। थारो मुनि वो जको आएगो और पैसा देर गयो, लेकिन ये तो निमड़े कोनी की। अरे। मैं तो आछी तरह खर्चो कर लियो, ढापर कूद कूद के। हाँ, बहुत दिन खर्चो किया। हाँ। अण टाइम में नरसी जी महाराज विचार करे, वा रे सांवरिया, इयां का कारज तो भगतां का सारतो ही रीजे। नरसी जी महाराज बोले, संतां, वो कोई म्हारो मुनीम कोनी हो क्यों, वो तो खुदो खुद द्वारकानाथ हो जको थारा पैसा थाने दिया क्यों। उण टेम में संत विचार करे, वा रे नरसीला, थारे कारण थारी भक्ति हूँ आज माने भगवान रा दर्शन हुया, नहीं तो कठे पड़िया क्यों। हात वारी द्वारकापुरी जावां तो ही भगवान नहीं मिले क्यों, लेकिन थारी भक्ति में आज माने भगवान रा दर्शन होया। उण टेम नरसी जी महाराज देखो भगवान ने कई केवे। बण नरसी रो गुमास्तो प्रभु हूँ दी दीनी स्वीकार। अरे। नरसी के नैणा में चाली आंसूड़ा की धार, मारा सांवरा गिरधारी। आंसूड़ा की धार, मारा सांवरा गिरधारी। ए मारी बूढ़ी सिंगारो दीनानाथ, सांवरा गिरधारी। मारी बूढ़ी सिंगारो दीनानाथ, सांवरा गिरधारी। ए मने थारो ही सारी। अटक्योड़ा रे कारज सारिया। सांवरी ओ सुण ली रे होई, नरसी की पुकार होई, नरसी की पुकार, अटक्योड़ा ई कारज सारी। भक्तवत्सल भगवान की जय हो। बड़े नरसी रो गुमासतो प्रभु हुंडी दीनी स्वीकार। नरसी रे नैणा में चाली आंसूड़ा री धार। ए प्रभु, थारी माया तो अपरंपार है। ये आगला कारज तो भगतां का सारतो ही रीजे। आवे संत भाई 800 रुपया रा ऊंट और खीर चूरमा बनाया ना आपका आछी तरह जीम्या। और नरसी जी महाराज कूद कूद जेको भगवान ने याद करे, किण प्रकार कांई केवे देखो। नरसी बांधे घुंघरू गावे भक्ति गीत। भगतां को तू नौकर बण बैठो, पण बण बैठो म्हारा मीत। ओ जी म्हारी हुंडी स्वीकारी दीनानाथ थे सांवरा गिरधारी। दीनानाथ सांवरा गिरधारी। ओ मने थारो ही हो आधार, सांवरा गिरधारी। मने थारो ही है आधार, सांवरा गिरधारी। अरे भाई भाई ले जा रे ले जा, सांवरिये रो रे नाम भाई। सांवरिये रो नाम। ओ मीठो रे नाम है राम जी। अरे भाई रे ले लो, ले लो, राम जी को नाम भाई, सांवरिये को नाम, मीठो रे नाम सांवरे। भगत वत्सल भगवान की जय हो। नरसी बांधे घुंघरू गावे भक्ति गीत। भगतां का थे नौकर बण बैठा, बण बैठो म्हारा मीत। मीत। अरे सांवरा गिरधारी, म्हारी हुंडी स्वीकारी थी दीनानाथ। सांवरा गिरधारी। बोलो भक्त वत्सल भगवान की जय हो।